शुक्लाम्बरधरं विष्णुं शैवनंशभुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। सुब्रह्मण्य भुजंग सदा बालरूपापि विघ्नातिहन्ति महादन्ति वक्तापि पञ्चाश्यमान्य विजितादिमिक्या गणेशा विदामि विदत्तां श्रियं कापि कल्याणमूर्तिं न जानामि शब्दं न जानामि चार्तं न जानामि पद्यं न जानामि गद्यं शीतेका षडास्या हृदिज्योततेमि मुगानि शरन्ते गिरश्चापि चित्तं मयूरादिरूढं महावाक्यगूढं मनोकारिदेहं महच्चित्तगेहं मही देवदेवं महावेदभावं महादेवपालं भजे लोकपालं यदा सन्निधानं कदा मानवामि भवाम्बोधिपारं कथा चेत तैव यज्ञसिन्धु धीरे य आस्ते तमीदे पवित्रं पराशक्तिपुत्रं यदाप्ते तरङ्गा लयं यान्ति तुङ्गा तथैव पदसन्निधौ सेवतां यजीवमि भक्ति नृणां दर्शयन्तं सदा भावये सर्वजे गुगन्तं चिरौ मन्निवासे नराये जिरूढा तथा पपते राजधेचेतिरूढा इति भवन् खण्डशैलादिरूढ सदेवो मुदे मे सदा षण्मुखोऽस्तु महाभोजिजीवे महापापचोरे मुनीन्द्रानुकूलेषु गन्धाख्यशैले गुहायां वसन्तं सभाषा लसन्तं जनातिम् अरन्तं शयामो गुहन्तं लसत्पर्णगेहे नृणां कामदोहे सुमस्तोमसञ्जन्नमाणिक्यमञ्जे समुद्यत्सहस्रात्कतुल्यप्रकाशं शथा भावये कार्तिकेयं सुरेशं प्रणक्तं सखे मञ्जुले अत्तशोने मनोकारी लावण्यपीयूषभूरे मनश्चर्पता मे भवक्ले ससप्त सदा मूर्तता स्कन्दते पादपद्मे।